बात भली दिन पाधरा अर पेंडे जी पाका बोर, घर भींडळ घोड़ा जिणे, पछे लाडू जी मारे चोर। बात री बात ताळी रो पटको, लाया उधारा न करगा गटको। गटको सा गटको। पाछो नी दियो भाजगो बवार, पींजणे घाली खाक में पछे झोंपड़ी हूँ जवार। जवार। आम फळे नीचा लुळे र इरंड आकाशां जाय, कर ओछे सूं प्रीतड़ी पछे फेर पिसताय। तो सा रामेश्वर जी, एक समय री बात है कि स्वर्ग लोक रे माई पांच ऋषि तपस्या करे। आहा। और पांच ऋषि तपस्या करे, जठे ही एक और देव ऋषि तपस्या करे, सब ऋषि तपस्या में लीन हा। वाह। अब लीन हा तो देव ऋषि इण प्रकार री तपस्या करी कि इंद्र भगवान रो राज है बो ही बिण नांव हो जावे, एड़ी तपस्या। आहा। इंद्र भगवान ने पतो लागो भाई अठे एक देव ऋषि है और एक देव ऋषि इण प्रकार री तपस्या करे, थारो इंद्र राज भी जा सके। आहा। जणा इंद्र भगवान कई तरह रा रूप बणाया और रूप बणान बिण ऋषि री तपस्या भंग करने री कोशिश करी, पण बो अड़ींग ऋषि, देव ऋषि भळे पाछे आगो पाछो ही हुयो कोई नहीं। अब इंद्र भगवान सारा परपंच कर लिया, पण देव ऋषि बा इण तपस्या में इण प्रकार ऊं लीन हुयोड़ा के भळे बिने एक आने भरी तपस्या में भंग नी हुई। वाह, वाह, वाह। इंद्र भगवान ने रीस आयगी, रात री 12 बजियां जावे है। वाह। और जा परी रे पत्थर ही मारे बिण ऋषि रे, पत्थर मारे जणा बिण ऋषि री हत्या हो जावे है। अब बा चीज कुण के बे पांच ऋषि बे खन्ने बैठा तपस्या करे, बा बिण चीज ने देखे। वाह। क्योंकि पहला जंगल रे माई तपस्या करने रा अलग-अलग योग होवता, कई धरती माथे बैठन तपस्या करता, कई चारूं मेर आपरी आग धूणा जकान पर तपस्या करता, कई पेड़ा माथे बैठ परान तपस्या करता। करता, अलग-अलग। अलग-अलग तरह। तो वे पांच ऋषि पेड़ रे ऊपर बैठा तपस्या करता और बा चीज वे देख लीनी है। कि भाई इंद्र भगवान है जको बिण देव ऋषि ने पत्थर ही मारी है और पत्थर ने मारणा सूं देव ऋषि खत्म हो गया है। अब इंद्र भगवान तो रात रा पाछा घरे आ जावे और सवेरे बे पांचों ही ऋषि स्वर्ग लोक में जाए और देवता ने फरियाद करे। वाह। देवता ने फरियाद करे, भाई देखो देवतावां, थारे अठे स्वर्ग नगरी है और स्वर्ग रे में देवता बसो, थे साच बोलो, झूठ बोलो नहीं, और पुण्य माथे चालो, पाप रत्ती भरी थारे अठे है कोई नहीं। पण एक चीज जको मैं देखी हां, बिण जड़ो तो कोई मामलो है ही कोई नहीं। देवता सारा ही भेळा हेगा, भेळा होन पूछ्यो, भाई बोलो ऋषियां, एड़ी कांई बात देखी जको थे आ म्हाने बताओ। बताओ। बे पांच ऋषि देन बोलिया, भाई राते 12 बजियां जको थारो देवताओं रो राजा है इंद्र भगवान। आहा। रात्रि 12 बजियां आवे, देव ऋषि जको जंगल रे माई तपस्या करे और बिण तपस्या करते देव ऋषि री और तपस्या रे माई पत्थर ही मारन थारो इंद्र भगवान है जको बिणी हत्या कर दीनी है। अब इण चीज रो वो पतो लगावण वास्ते देवता कियो, जाओ भाई पतो करो, और बा इण तरीका रो है तो वो तो भली कोई वो अठे तो भाई आ स्वर्ग नगरी है, स्वर्ग नगरी माई न्याय वे, अन्याय रत्ती भरी वे कोई है। अब देवता जान पतो करियो है तो आगे वो देव ऋषि पत्थर री मारियोड़ी सिर रे माई और खत्म हुयोड़ा पड़िया है। देवता कियो भाई बात तो साची, बोलो बुलाओ भाई इंद्र भगवान ने। हाँ। और अपारा राजा है, राजा वो काम करे जणा प्रजा बाने पछे फेर कांई कहवे। अब इंद्र ने बुलाया, इंद्र ने बुलान ले बोलिया, लो भाई इंद्र भगवान, थारे माथे एक बहुत बड़ो इल्जाम लागो है और ये पांच ऋषि है, अरे पांचों ऋषि कहे भाई रात री 12 बजे आन देव ऋषि री थे हत्या कर दीनी है। और ब्रह्म हत्या रो थारे माथे पाप रो एक इल्जाम लागो है। लागो है। अब आ इंद्र भगवान देखी जणा सच्ची ने सच्चाई तो छिपे कोई नी, साच साच हुया करे। सच्चाई। झूठ चले कोई नी। नहीं चले। इंद्र भगवान देन बोलिया, भाई देवताओं, गलती तो म्हारूं होय गई है। मैं ही लालच में आईगो और लालच में आयो ही भाई, देव ऋषि बड़ी तपस्या अडींग करता और इण कारणों मैं सोचियो भाई म्हारो राज जातो रही। और इण राज रे लालच में आन मैं इणी हत्या तो कर दी और अब जको दंड मने थे देवो जको। वाह। सब देवता भेळा होया, भेळा होन देखन बोलिया, भाई यूं है, अब केड़ो दंड देवां इण इंद्र भगवान ने कि ब्रह्म हत्या है, ब्रह्म हत्या रो पाप है जको बहुत ही बड़ो है। और इण बात रे मांई आपां रे देवताओं रो सब में राजा है, और राजा ओ काम करियो जणा तो फेर बात तो गलत हुई। घणी हुई। सब देवता भेळा हो परा देन बोलिया, भाई मैं सब देवता रा पर गुरु है बृहस्पति भगवान। हाँ, हाँ, मोटा देव। बृहस्पति भगवान ने बुलाई लो और बृहस्पति भगवान जको बात कही, बा बात आपां मान लेवां। अब स्वर्ग नगरी रे बारले पासे बृहस्पति भगवान रो धूणो और बृहस्पति भगवान बारले पासे कुटिया रे मांई बाग में रेवे। जाय देवता खड़ा हुया, सारा ही जाय फरियाद करी। और देन बोलिया, लो भाई गुरु बृहस्पति भगवान, थे म्हारे सब देवताओं रा गुरु हो, और इण प्रकार रो एक मामलो है जको सामने आयो है, और आपणा जको राजा इंद्र है बे ब्रह्म हत्या कर दीनी है। ब्रह्म हत्या रो नाम लियो, बृहस्पति भगवान कियो रे भाई, आपां रा राजा और ब्रह्म हत्या कर दी जणा तो बड़ो अन्याय कर मोटो। बोले तो आने भाई दंड अब कांई मिलणो चाहिए? वाह। बृहस्पति भगवान देन बोलिया, भाई यूं है, ब्रह्म हत्या रो जेड़ो पाप नी वे और ब्रह्म हत्या करी जणा यूं करो, इंद्र भगवान ने 12 वर्ष री जल समाधि दे दो। हाँ, हाँ, जल समाधि। अठे स्वर्गलोक में आणो नहीं, जाणो नहीं और जल रे मांई रहणो और बस जल समाधि दे दो। और जल समाधि रो बृहस्पति भगवान हुक्म करियो है, सब देवता लोग आ जको बिण बात रो अनुमोदन कर दियो और अनुमोदन करन लो के रो भाई इंद्र भगवान और सूरदेव, अब थाने तो 12 वर्ष तक तो इण स्वर्गलोक रे धकी बल मुंडो ही करणो है कोई नहीं। अब आदेश वेगो, जनता रो आदेश वेगो, प्रजा रो आदेश वेगो, देवता रो आदेश होगो, तो इंद्र भगवान ले काळो घोड़ो, काळा वस्त्र और जल समाधि रे मांई समुद्र में जाता रिया है। तो देवता रा सब में बड़ा राजा इंद्र रिया करे, पदासीन इंद्र वे, इंद्रप्रस्थ इंद्र खने रिया करे। अब आ बात रो पतो लागो शची ने। शची कुण? इंद्र री पत्नी। पत्नी, इंद्र भगवान। इंद्र भगवान री पत्नी। इंद्र भगवान री पत्नी ने पतो लागो कि इण प्रकार रो मामलो हुयो और इंद्रदेव हूँ हाथूं ब्रह्म हत्या रो पाप होगो। हाँ। और उण पाप रे कारण हूँ इंद्र भगवान ने 12 वर्ष री जल समाधि होय गई है। शची मन में विचार करियो हो, देखो थे करे आपे कीना कामड़ा र किण ने दीजे दोष, काजी थारी पालड़ी कांधो लीनी खोस। कर चूकी कुए पड़ी रे काढ़ सके नी कोय, तर तर भींजे कामणी बा तर तर भारू होय। अब आपां केवां तो ही केवां किने, केवां तो सुणे ही कुण? कुण? और सब देवता भेळा हो और इंद्र भगवान ने तो जल समाधि रो हुक्म ही होय गयो है। तो केड़ी भली वो नार, पति ने कष्ट पड़े जणा पत्नी रे बड़ो दुख हुया करे। अब शची है जको बा इंद्र भगवान री पत्नी है जको बा बेसुध होयगी, सुध बुध खोय दिया है। अठीने इंद्र भगवान री जको दासी है, बिणो नाम उर्वशी। आहा। उर्वशी देखभाल करे, पण बी इंद्रप्रस्थ रे मांई पूरो ही यूं जाणे कोई शोक री लहर चाले नी। वाह। इण प्रकार रो वो मातम छाईज्योड़ो, ज्यूं छाईज्योड़ो इंद्र भगवान री पत्नी शची बेसुध पड़ी है। वाह। और उर्वशी बा सेवा करे, हवा घाले, बाई जी, बाई जी, बाई जी करे, पण बेसुध होय गया है। अब देवता देखन बोलिया, रे भाई, एक बात तो आपां काम तो कर लियो कि भाई ब्रह्म हत्या करी इंद्र और इंद्र भगवान ने आपां जल समाधि दे दीनी है। पण भाई, राजा बिना प्रजा चले कोय नहीं। अब आपां रे देवता रो राजा कुण बणे? वाह। तो ब्रह्मा जी ने पूछियो, विष्णु भगवान ने पूछियो, शंकर भगवान ने पूछियो, अठीने 33 करोड़ देई देवता री सब मंडली बैठी, एक ने पूछे, दूजा ने पूछे, पण आप्यो निजर फैलाई तो कोई देवता रो मांई एड़ो नहीं जको राजा रो पद संभाल लेवे। अब सभी देवता भेळा वे और विचार कियो भाई, राजा बिना प्रजा और चले कोई नी। और राजा किने बणावो, तो देवता रे मांय एड़ो कोई देव नहीं जको राजा रो पद संभाल सके। वाह, वाह, वाह। अब सब देवता भेळा वेगा, सबने पूछियो, अठी उठी देखियो, विचार करियो, पण राजा रे पद रे योग्य देवता रे मांय कोई लागो कोई नहीं। अब बृहस्पति भगवान देन बोलिया, भाई प्रजा है जको नियम कानून कायदा सब राजा रे बिना चले कोई नहीं। राजा बिन राज्य काम रो है कोई नहीं। सब देवता भेळा व्या, भेळा और विचार करियो तो भई गुरुदेव अब राजा किने बणावां जको आप ही फरमाओ। वाह, वाह, वाह। बृहस्पति भगवान देन बोलिया, भाई यूं करो, दृष्टि लगाओ, तीन लोक रे मांय कोई एड़ो वे जको आपां रो देवताओं रो पद है और राजा रो वो संभाल सके। हाँ, एक हम लगो। जब दृष्टि लगाई तीन लोक रे मांय, स्वर्ग लोक, मृत्यु लोक, पाताल लोक, तो तीन ही लोक रे मांय दृष्टि लगाई तो मृत्यु लोक रे मांय एक नहुष नाम रो ऋषि। वाह, वाह, वाह। भगवान री अखंड तपस्या करे, लीन होयोड़ो भळे भगवान रे अलावा कोई लोभ, लालच, मोह, मद, पद भळे उणने कोई चाहिए ही नहीं। वाह, वाह, वाह। देवता देन बोलिया, गुरुजी, और तो कोई नहीं, एक मृत्यु लोक रे मांय नहुष नाम रो ऋषि है। आहा। और अखंड तपस्या में लीन है, भळे कह दियो नी कि कोई लोभ क, मोह क, छल क, कपट क, भळे आने मात्र ही बिने तो नेड़ो ही है कोई। वाह, वाह, वाह। बिने तो सिर्फ मोक्ष प्राप्ति रे अलावा और कोई चाहिए कीं है कोई। वाह, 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 सब त्याग दिया। सब त्याग दिया। जणा देन बोले तो भाई आपां रे तो एड़ो ही आदमी चाहिए अठे, और इण तरीके रो राजा चाहिए, फिर बिने लाओ। लाओ। जणा उठूं इंद्रलोक हूँ पुष्प विमान चालू हुया है, रवाना हुया है, जाय और नहुष ऋषि रे द्वार माथे खड़ा हुया है। नहुष ऋषि तपस्या में लीन होयोड़ो, भळे कह दियो नी कि हाथ पग ही हिलावे नहीं। वाह, वाह, वाह। बिने तो सिर्फ एक ही लगार लागोड़ी कि इण शरीर रो मोक्ष प्राप्त करनो। वाह। आणा जाणा, जलमणा मरणा, और इण बंधन हूँ मुक्ति पावणी, और इने बस और कोई शरीर ने चाहिए ही नहीं। जाय आवाज लगाई, एक बार, दो बार, तीन बार, चार बार, तो नहुष ऋषि तो पल खोले ही। जाय पल खोलाई, हाथ जोड़ खड़ा व्या, देखे तो देवता रा गण खड़ा है, पुष्प विमान आगे और खड़ियो है। नहुष ऋषि देख बोल्यो, लो भाई बोलो, थे कुण हो, कठूं आया हो, और मैं माळा फेरूं, म्हारे कनूं थारे कांई चाहिए, बोलो। मांग करो। देन बोलिया, भाई नहुष ऋषि, म्हे हां देवताओं रा गण। वाह। और 33 करोड़ देवी देवता भेळा होया है, भेळा होय और म्हाने कह्यो है भाई जाय और नहुष ऋषि ने थे लेन आओ। आओ। तो भाई नहुष ऋषि ने लेन आओ, म्हारो कांई काम और कांई धंधो और मने क्यों बुलावे? कारण? म्हारे तो देखो भाई, माळा फिरूं भगवान री और इण बंधन हूँ मुक्ति पावण वास्ते, जन्म मरण री मुक्ति है, आ मेटण वास्ते मैं तो माळा में लीन हूँ। वाह। म्हारे कोई थारे कनूं कीं लेणो नहीं, मने कीं थाने देणो नहीं। कोई लोभ लालच नहीं। मैं उठे कोई हालूं आज न कोई काल। वाह। पुष्प विमान और वे देवता रा गण, वे पुष्प विमान लियोड़ा ऊभा, देवता रा वे गण मने घणा ही नोरा काढ़े, पण बो तो भळे टस हूँ मस वे कोई नहीं। हार मान पाछा रवाने हुया है, जान देवता ने कियो, भगवान कांई बुलावां कांई करां। 4 घंटा हाथा जोड़ी करी, कहणो जितो कह्यो, हमजाणो जितो हमजायो, पण बो तो भळे बैरी उठे ही है कोई नहीं। ए, म्हारे तो कीं लेणो कोई किण देवता हूँ लेणो और कोई थारे कनूं लेणो और कोई संसार हूँ लेणो, ने मने कीं चाहिजे, ने म्हारे कने कीं देवण ने है, नी मने कीं लेणो है। म्हारे तो इण आत्मा रो मोक्ष करण वास्ते और भगवान रो माळा जपूं। वाह, वाह, वाह। देवता कह रे थाने मने बात करणी, बोले घणो ही कहियो, सब बातां कही, पण बो के म्हारे तो कीं नी चाहिए। वाह, वाह। जद ब्रह्मा और विष्णु और महेश तीनों ही देवता भेळा वे ले पुष्प विमान रवाने हुया जाय और नहुष ऋषि री पल खोलाई है तो आगे ब्रह्मा विष्णु महेश तीनों ही देव खड़ा। बस। नहुष ऋषि खड़ो हुयो, हाथ जोड़ो, हो भगवान, दर्शन आपरा बड़ा दुर्लभ है, आज तो दर्शन हुया है और आज अठे आवणो फरमाओ, कांई कारण, कांई म्हारो भगवान इण आत्मा रो मोक्ष करणो है। हाँ, हाँ। और इण आवागमन हूँ मने मुक्ति मिलणी है। मिलणी है। देख न बोलिया, भाई नहुष ऋषि, थारे तो भाग ही जागगा। और देख, मैं थने ले जावां बठे और म्हारे थारे उठे स्वर्ग लोक रे मैं थने राजा बणावां। वाह। नहुष ऋषि कह्यो, भगवान, मने राजा बणे छोड़, मने तो कीं बणनो है कोई नहीं। अरे नहुष ऋषि, मैं देवता, म्हारे देवता रो राजा थने बणावां अर थूं हाले कोई नी। बोले, म्हारे भगवान और कीं चाहिजे कोनी, म्हारे तो मुक्ति और मोक्ष चाहिजे। ब्रह्मा विष्णु भगवान देख न बोलिया, अरे एक बार थूं हाल तो खरी। हाँ। अर पछे थूं नी जची थारे कीं कोनी, पाछो छोड़ देवां। हाँ। और ज्यूं थूं चाहे ज्यूं वे, पण एक बार थूं हाल तो खरी, म्हारो ही कहणो मान। वाह। ज्यादा ही नौरा काढ़िया, ज्यादा ही नहुष ऋषि देख न, लो भाई भगवान, अब थे आयगा जण थारूं आगे तो मैं जाऊं कठे। वाह। लो हालो। अब नहुष ऋषि ने पुष्प विमान में बैठा और स्वर्ग नगरी में लाया है, तो स्वर्ग नगरी में उठे कांई कमी? कोई कमी नहीं। स्वर्ग नगरी में ले जार देखिए तो चारूं मेर हरियाली, चारूं मेर अच्छी अच्छी नदियां, देव नदी गंगा चले। हाँ, हाँ। देवता सब विराजमान है, इंद्रप्रस्थ रे मांई ले जा देखियो, बोलियो भाई नहुष ऋषि, ओ इंद्रप्रस्थ जको इंद्र रो राज है, इंद्र रो महल है, हाँ। ओ इंद्रप्रस्थ है। अठे। अठे। और सब देवताओं में बड़ो पद है राजा रो। वाह। देव राजा इंद्र री जागा आ गादी है, आ गादी खाली होगी। 12 साल तक म्हारे इंद्र जल समाधि में जाता रिया। इण खातर तीन लोक रे मांय दृष्टि लगाई ली। तीन लोक रे मांय नहुष ऋषि थारे जेड़ो कोई और त्यागी म्हाने मिलियो कोई नहीं। नहुष ऋषि देख न बोलियो, भगवान, म्हारे इण पद ऊं इण कांई करणो, म्हारे तो माळा फेरणी। हाँ। म्हारे कोई मिठाई चाहिजे नी, जीमण चाहिजे नी, हाथी चाहिजे नी, घोड़ा चाहिजे नी, महल चाहिजे नी, माळिया चाहिजे नी। वाह। देवता कह्यो, देख भाई नहुष ऋषि, 12 साल तक तो थने म्हारो कहणो मानणो पड़ी। और उण बाद रे मांय आगे थूं कहे ज्यूं करां। वाह। नहुष ऋषि ने माडे ही निठ नौरा काढ़ कुढ़ान राजगद्दी रे वास्ते होंकारो दिराय दीनो है। होंकारो दिरायो ए नहुष ऋषि रे वास्ते। अब बा राजगद्दी माथे बैठो, उणने राज तिलक री तैयारी हुई है। नहुष ऋषि बठे राजगद्दी माथे बैठो है। वाह। 33 करोड़ देई देवता और भेळा हुया है, थाळ आयो है, राज तिलक हो गयो है। वाह। नौबता बाजे, ढोल नगारा शंख गाजे। और नहुष ऋषि उण पद माथे बैठो तो पद रे मांय रामेश्वर जी और सरपंच साहब हंसराज जी कांई हुया करे, मद हुया करे। हाँ, हाँ। तो पद रे मांय मद वे, नहुष ऋषि बिण गादी माथे बैठो, अठी उठी फिरियो, अठी उठी देख्यो, हो, गादी तो भाई इंद्र री। अब पद में वे मद, अठीने वो नहुष ऋषि देखियो, अठीने देखियो, हाथी, घोड़ा, महल, माळिया, सब चीज। हाँ, हाँ। भाई भगवान लाया, वादो करियो जको तो पूरो वाह, वाह। करियो। लो, कोई बात नी, आपां ने कांई करणो, माळा फेरणी। हाँ। आपां उठे नी फेरी, गादी माथे बैठ बैठ ही फेर ले। वाह। अब देवता तो वो राज तिलक कर और सब आप आप रे धाम पधार गया है। नहुष ऋषि वो क्यों, वो तो जंगल में रियोड़ो, आपरो माळा फेरोड़ो, बिने कोई हाथी, घोड़ा, महल, माळिया, घोड़ा, बग्गी, रथ, उणने तो कीं लेण देणो ही कोई नी। हाँ। अब वो इंद्रप्रस्थ बड़ो, उण मांय फिरे, अठी उठी देखे, करे बैठो, इतो लान अठे छोड़ दियो, कांई करां, ए हाथी ऊभा है, घोड़ा, रथ, महल, माळिया, तरह तरह रा भोजन आवे। हाँ। वो फिरे उमनो दुमनो गुमनो योड़ो इण तरीके हूँ। अठीने कांई हुयो के इंद्रप्रस्थ रे मांय शची जको बा बेसुध हुई। वाह। शची बेसुध योड़ी जणा इंद्र भगवान री दासी उर्वशी देख न बोलियो, यूं करां, अब अठे रह जणे तो बाईसा ने कोरो वो घर ही घर दीखी। वाह। अने कीं भुलावो नाखण वास्ते यूं करां, आपां देव नदी गंगा है, हाँ। थोड़ा उठे ले जावां, थोड़ा घुमान ले आवां, जो कीं थोड़ी भुलावणी पड़ जाए। और ज्यूं आडा दिन पड़ी, ज्यूं धीरे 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 ठीक हो जाए। उर्वशी देख न बोली, लो भी बाई जी, थोड़ा हालो जो घूम न आवां। वाह। तो शची ने तो बा बेसुध योड़ी, कोई सुध न बुध खोयोड़ी, बिने तो कीं पतो कोई नी। बा शची आप उर्वशी कह्यो और उर्वशी पावड़ो पकड़, हाथ पकड़ रवाने हो गया है। रवाने हुया गंगा नदी रे तट रे माथे आछी दोब लागोड़ी, पेड़ पौधा लागोड़ा, चंपा केवड़ा मरवा लागोड़ा, बाग बगीचा लागोड़ा। आहा। बीं गंगा नदी रे तट माथे ले जा बीने शची ने बांध दी। बाणिया है। अब शची बैठगा, शची मन रे मांई बा चिंता करे, विचार करे और बेसुध हुयोड़ी, ने तो सुध में ने बा कोई असुध में। वाह। अब अठीनो कई है कि देवताओं में नारद जी महाराज है जको घूमता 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 बठीनो बिण रस्ते आया है। रस्ते आवे तो आगे बा शची न उर्वशी बैठी। वाह। नारद जी महाराज देव ऋषि है वे भी, और आया देखिया, देखता देखता थोड़ा आगा रिया, नारद जी महाराज री नजर बां माथे पड़ी। पड़ी है। नजर पड़ी उर्वशी नारद जी महाराज ने देखिया है, देखता ही खड़ी हुई, खड़ी हुई दंडोत प्रणाम करी है। नारद जी महाराज दंडोत प्रणाम करियो, जणा आशीर्वाद बीने देणो ही हो, देई दियो। वाह। अब शची ने बा सुध बुध खोयोड़ी, ने मुने कोई ज्ञान ने कोई ध्यान। वाह। नारद जी महाराज ऐन खने आयगा, पण शची तो कोई बोले न कोई चाले। नारद जी महाराज आपरो वीणो लियोड़ा, धुन लगायोड़ा और खना कर निकलिया। आहा। पण शची बानू कोई ने तो प्रणाम करियो, ने कोई दंडोत करी, और बा आपरी चुपचाप बेसुध हुयोड़ी खड़ी है। 10 पांवडा आगे गया, नारद जी रे मन रे में रीस आई गई है। नारद जी ने रीस आई, नारद जी मन में विचार करियो, दुनिया में कठे ही जावां जठे दंडोत प्रणाम करे है। करे। और आ इंद्र री पत्नी है, और इंद्र री पत्नी आज म्हारू प्रणाम करियो कोई नहीं। नारद जी महाराज ने रीस आई है, रीस आन पाछो मुंडो करियो, मुंडो करियो, देखे तो बा शची तो लटा बिखेरियोड़ी, बेसुध हुयोड़ी, कपड़ा रो भी ज्ञान नहीं बीने। नारद जी मन में विचार करियो, आई बापड़ी रो कसूर है कोई नहीं। अब जे इने आपां सराप देवां तो ही खराब। वाह। अर आशीर्वाद तो देवां ही किण तरीके, क्यों दंडोत प्रणाम तो करियो कोई नहीं। आई बेसुध हुयोड़ी। नारद जी पाछा आया, पाछा आन पूछ्यो, ए शची, मैं जाऊं जिती वार जठे कठे जाऊं जणा लोग मने दंडोत करे, प्रणाम करे, आदर देवे, आव भगत देवे। और थू इंद्र री पत्नी हो, अर म्हारू प्रणाम करिया को नहीं। शची तो बेसुध हुयोड़ी, असुध हुयोड़ी। बेसुध रे मांई शची देन बोलियो, महाराज, आज मने कीं हकरो लागे नी, ने मने कोई ज्ञान है, ने मने कोई ध्यान है। और म्हारू गलती हो गई है। नारद जी री रीस थोड़ी ठंडी पड़ी। नारद जी कह्यो, देख भाई शची, अगर थू म्हारू जे दंडोत प्रणाम कर लेती, तो मैं तने आशीर्वाद देतो। बिल्कुल। या तो कहतो अमर राज रेवो, अमर सुहाग रेवो, बड़ भागण रेवो, तो आज थारे आ नौबत आवती को नहीं। अब मैं थने श्राप देऊं जिमी रियो कोनी, थू हुयोड़ी है बेसुध। बेसुध। और आशीर्वाद ही मैं थने देऊं कीकर, क्यों थू म्हारू प्रणाम तो करिया को कोनी। पण कोई बात नहीं। नारद जी आगे गया परा, शाम पड़ी है, उर्वशी तो बीने शची ने आपरे महल में लाणी, जगह बा ई। बा ई जी। नारद जी मन में विचार कियो, भाई मामलो तो गड़बड़ियो, और इणी बापड़ी रो कसूर कांई, गलती करी इंद्र। वाह। ब्रह्म हत्या करी इंद्र। इंद्र। और अब अर्धांगिनी है, इणी कोई गलती नहीं, इने कोई पूछन तो ब्रह्म हत्या करी कोई नहीं। बिल्कुल। इने भी कीं न कीं तो इने भी होणो चाहिए। वाह। अब नारद जी जा परा इंद्रप्रस्थ में, वो नहुष ऋषि बैठा। नहुष ऋषि तो बिना आपरे कोई लोभ नहीं, लालच नहीं, कोई मन रे मांई कोई तरह रो बिने भाव ही नहीं, तो बे हाथी, घोड़ा, रथ, महलिया, बगिया खड़ी। हाँ। नारद जी जा नहुष ऋषि हूँ प्रणाम करियो, दंडोत करियो, बोलियो, महाराज राज, आप देवताओं रा राजा हो। राजा। और थे उमना उमना बैठा हो इण महल रे मांई। हाँ, उदासी में। उदासी रे मांई। तो बोले, करां कांई? कारण? बोले, हाथी, घोड़ा, रथ, महल, माळिया, ए सब थारा वास्ते है। वाह। नहुष ऋषि देन बोलियो, नारद जी महाराज, म्हारा वास्ते है, पण मैं इनो करूं कांई? मतलब ही कोनी। नहुष ऋषि जी, ओ पद है जको बहुत बड़ो भारी है। हाँ, मोटो पद। ओ हरेक ने मिले कोई नी। हाँ। और ओ मिलियो है थारे माळा री जोर हूँ। जोर हूँ। भक्ति हूँ। भक्ति हूँ। और 12 साल आस्ती है, थे देखो पूरे जीवन भर है, बा भळे कोई नी। इंद्र गियोड़ा 12 साल तक जल समाधि जिते ही थाने मिलियोड़ो है। तो बोले, काई करूं? बोले, काई काई करो, इनो उपयोग करो। वाह। ए रथ, घोड़ा, महल, मालिया, ए जको भोजन है, ए रहवास है, ए सब थारे वास्ते। हाँ, हाँ। नहुष ऋषि भी मानव हो और मिनख रे माई लालसा एकदम जाग जाया करे। वाह। लोभ भी एकदम जाग जावे, जाग जावे। पाप भी एकदम जाग जावे। तो आखिर में वो ही मनुष्य प्राणी हो। हाँ, हाँ। महाराज, ओ भोजन पहला तो भोजन हरगो। भोजन जीमो। अब नहुष ऋषि वो अनेक प्रकार रो भोजन, तुरतुरिया, मुरमुरिया, मेवा री खिचड़िया, मिश्री रा सीणा, सवसनिया दाल, फागणिया फलका। हाँ, हाँ। 32 तरह रो भोजन वो जीमियो है, अन्न माई पेट में गयो है, जा परो आपरो काम करियो है। वाह। अन्न री माई पेट रे माई आखा गया है, जावता ही मी मानव शरीर रे माई चेतना प्रदान होय गई है। नहुष ऋषि मन में विचार कियो, वही बात हाची, 12 साल आस्ती पद मिलियो अन वही देवताओं रो राज मिलियो है। हाँ। अरे रथ, हाथी, घोड़ा, महल, मालिया सब अपन ने, अपनो जो राज तिलक होय गयो है। यार हमें जे आपां रो उपयोग नी करां तो करां कद? वाह। नारद जी मन में थोड़ा आग मुळक्या, हमें कीं न कीं जची तो है। हाँ, ये लागी। नारद जी जान दे बोलियो, महाराज खाली यूं कीं कोनी, सोचणो कीं कोनी, रथ जोड़ो और रथ जोड़ पराणा गंगा नदी चले, गंगा नदी रे किनारे जान देखो तो खरी, और स्वर्गलोक नगरी है केड़ो? हाँ, हाँ। कोरा अठे आया न मोय बढ़िया राज तिलक न मोय बेगा उमना दुमना दुमना। बोली, कोई बात कोनी नारद जी, जावां अर देखां। वाह। अब जा परार नहुष ऋषि बढ़िया कपड़ा फेरिया, राजाशाही पोशाक लगाई है, सूट बूट लगा और कहो, जाओ भाई म्हारे हाथी और अंबाड़ी, वाह, तैयार करो। आहा। अब हाथी जा परा माथे अंबाड़ी लगा, हाथी रे ओदे बैठ परा नहुष ऋषि वो स्वर्ग नगरी देखण वास्ते गंगा नदी रे किनारे जावे। जावे है। अठीने बा उर्वशी देख बोली, भाई जी, आपां बैठा बैठा अठे काई करां महल में। आहा। आ गंगा नदी चले, यूं करो, थोड़ी हंस री सवारी कर, ऐ गंगा नदी रे माई थोड़ा आपां टहलां जो कीं आपरो मन बहल जावे। अब अठीने बा उर्वशी और इंद्र री पत्नी शची हंस री सवारी करे, सवारी रे माथे बैठी बैठी भी दोनों ही आपरी चले। ठीक है सर। अब सवारी चले अर अठीने पाड़े वो नहुष ऋषि रो हाथी और ऊपर बैठो अंबाड़ी लगेड़ो राजा बणियोड़ो। बी नदी रे किनारे जावता जावता बिन उर्वशी रे माथे नजर पड़ी है। उर्वशी भी गंगा रे तट रे माथे बैठी। वाह। पूछियो, भाई, आ कुण है? हाँ, हाँ। बोलियो, महाराज, आ कुण काई बजा, आपरी दासी है। ओहो। पहला इंद्र री होती और अब राजा थे हो जाए थारी दासी। थारी दासी सा। नहुष ऋषि विचार कियो, आ दासी ने मैं देखी कोनी। हाँ, हाँ। बोलियो, दासी थने देखी कोनी? बोले, देखो काई, रणिवास रे मैं रिया करूं, बारे निकलूं कोई नहीं। रणिवास रो नाम लियो, जने विचार कियो, जने के रणिवास में रहवे दासी, रणिवास में बोले, राणी सा री सेवा करूं, शची जी री। हाँ, हाँ। बोलो, शची जी? बोले, बे हंस माथे सवारी करे जको ए इंद्र रा पत्नी शची है। ओहो। इंद्र रा पत्नी शची है। नहुष ऋषि मन में विचार करियो, देखे तो खूबसूरत, चमचमाट, हळहळाट, पळपळाट करे। बाबा, बाबा, रावदेव। अब देखियो है, देन विचार करियो है, नजदीक आई तो इंद्र री पत्नी शची पछे बा खूबसूरत। मन में विचार करियो, बड़ो देवता अपन में धोखो कर लीनो है। राज दे दियो, पद दे दियो, हाथी, घोड़ा, महल, मालिया अपन सब सुपुर्द कर लीना है। और सुपुर्द कर दिया, पण अपन ने आ शची क्यों को दीनी? वाह। नारद जी मन में देख विचार करियो, नारद जी कह्यो, भाई बात तो साची। नारद जी टिप्पो लग्यो, महाराज, आ बात थारी मांग है। वाह। एर मांग इन तरीके है जना थाने सब चीजां दे दी ने शची दी कोई नी। वाह। बोले, हाँ, हाँ, को दी नी। तो महाराज सब चीजां दे दी, राज तिलक दे दियो, जन कायदो तो शची रो ही थारो हो। अरे। नारद जी तो इता कह परान आपरी बीण बजावता बजावता आगे निकल गया है, वाह रावदेव। और आगे निकलिया है, मन में बिने विचार आयो और बे मानव विचारां री प्रवृत्ति है जको बा पनपणे लगी। वाह। और मन रे मांय रीस आई, बोले, देवता ने करां भेळा और देवता ने भेळा करन केवां थारो राज पाछो लेवो। वाह। या फिर म्हाने सची परणाओ। वाह। सची भी दो म्हाने पछे। बोले, भाई पाछो इण हाथी ने घेर लो। घुमाओ। घुमाओ हाथी ने पाछो। अब हाथी ने घुमायो है, पाछा इंद्रप्रस्थ गया, इंद्रप्रस्थ जा परा और आपरा देवता रा गण ने भेजिया, बोले, भाई सब देवता ने भेळा करो पाछा। अरे। देवता ने भेळा करिया, देवता दे बोलिया, भाई बोलो महाराज, नूस आज म्हाने भेळा करिया, कांई कारण? बोले, भाई मैं म्हारे ओ राजपद थोरालो लेणो है कोई नहीं। बोलियो, भाई राजा, नूस राजा, कांई बात है, जद दिन दो ही है। ओहो। यार, कांई कमी आई, कांई कारण जकणूं थे पदूं इस्तीफो देवो? वाह। बोले, थे म्हारे में धोखो कर लियो। ओहो। देवता मन में विचार करियो, धोखा रो नाम रो तो शब्द ही ओ मृत्यु लोक रो, अपर तटे स्वर्ग लोक में तो है ही कोई। हाँ, अठे है ही कोई। बोलियो, महाराज, केड़ो धोखो, कीकर कर लियो, कांई करियो? बोले, थे म्हारे साथ छल कपट कर लियो। बोले, कांई करियो? बोलियो, भाई, मैं तो थाने कह्यो कोई नी, मने राजा बणो। बोले, नी कह्यो। थे म्हारा नोरा काढ़िया जणा मैं आयो। आयो। बोले, आया। आया जणा मैं अठे आया पछे नटियो। बोले, नटिया। तो थे मने माडे राजा बणायो। बणायो सा। राजा बणायो जण थे राज तिलक करियो, गादी माथे बाणियो, बाणते ही थे कियो भाई, ओ इंद्रप्रस्थ तो जितो भी सामान है, जितो भी माल है, रथ, घोड़ा, महल, मालिया, हाथी, और कानून चली थारो। वाह। अरे सब चीजां थारे है, थे इने काम में ले सको। वाह, वाह। अब इण महल रे मांय रहण वाली शची जो कोई इंद्र री पत्नी है, बा मने क्यों नी दी? वाह। अब शची रो नाम लियो, देवता रा कान खड़ा हो गया है। क्यों देवता तो वचन कर चुका पहले ही राज तिलक रो, 12 साल तक तो नूस ही राजा रे। वाह। अब या तो भाई देवता थे यूं करो, वचन हार हो जाओ और ओ थोरो राज पाछो ले लेवो। नहीं तो फिर म्हारो इंद्र री जगह मने दियो तो शची भी मने मिलणी। हाँ। अब देवता देखियो भाई, जे वचन हार व्हां तो देवता कह रहा, और स्वर्ग नगरी रे मांय रहणो अपना अधिकार है कोई नहीं। जान शची ने कह्यो, ले भाई शची, म्हारे देवता रे मांय तो आओगी, मैं तो वचन में आयगा, और नूस ऋषि रे साथे थने ब्याव करणो पड़े। शची बेसुध व्योड़ी थोड़ी सुध में आई, देन बोलियो, रे देवता, इंद्र अन्याय करियो, ब्रह्म हत्या करी, जणा थे उने दंड दे दियो। दियो। पण अब सोचो कि म्हारी कांई गलती है में? गलती कोई नी। अर थे वने दंड दियो, वा सहन कर लियो, पण अब ओ तो मृत्यु लोक रो मानव है। वाह। और थे कोई नी पत्नी बणी पड़ी, ओ कद राक्षस बण जावे। हाँ, हाँ। ओ देवता तो है, हाँ। पण इणा विचार राक्षस रा कणा बण जावे, मानव रो ठा पड़े को नहीं। कद इण मांय पाप री प्रवृत्ति बढ़े, ठा पड़े को। हाँ, बिन टेम। कद इण मांय लोभ आवे, लालच आवे, आ बात री ठा लागे को नहीं। क्यों देवताओं रा तो विचार ही बड़े ही करे। मनुष्य कणा देवता बण जा और कणा राक्षस बणे, बिनो तो एक पल रो ही पतो लागे है को नहीं। तो मैं इण हाथे ब्याव करूं तो कणा राक्षस बण जावे, कणा इने लोभ आवे, कणा इने मोह आवे, कद इने वे जा, और इण चीज की गारंटी कुण ले? ठा कोई। देवता देन बोलियो, भाई गलती तो आपां कर लीनी। और मानव ने आपां मनुष्य ने राजा बणाई दियो। आ ई बात सच्ची री साची है भाई, और राक्षस रा गुण इणमें कणा आ जावे, मनुष्य में तो कणा ही आ सके। कोई टेम। देवता है जिते है, एक मिनट में राक्षस बण जाओ तो। बण जावे। इणी गारंटी ले कुण? कुण लेवे? तो काई करां? मतलब काई काई करो, आपां रे तो एक ही चारो है, बृहस्पति भगवान कने हालो, और बृहस्पति भगवान ज्यूं करी नी, वो न्याय आपां ने माननो पड़ी। पड़ी। शची कियो भाई बृहस्पति भगवान कने जाता रहो और बृहस्पति भगवान कहे ज्यूं मैं कर लेऊं। देवता रवाने व्या उणूं ही पहला शची आपरो हंस जोत और हंस ने उड़ान भराई, जको बृहस्पति भगवान रे आश्रम में जा और शरण ले लीनी है। देवता दौड़िया दौड़िया आया, देन बोलियो, गुरु महाराज, काम तो गड़बड़ हो गयो। बृहस्पति भगवान देन बोलिया, भाई, काई काम गड़बड़ हुयो? बोलो, गड़बड़ यूं हुयो कि आपां देवताओं रा राजा बणाई लियो मनुष्य ने। मनुष्य। और मनुष्य ने आपां राज तिलक दे दियो और बचना में आय गया। अब बचना में आयोड़ा वो नूस जको राजा है, वो मांग करे कि मारे शची रे साथे ब्याव कराओ। करो। नहीं तो थारो राज पाछो लेवो। वाह, वाह। तो राज पाछो लेवां जणा तो आपां रो बचन हार हो जावां। वचन दियोड़ा। वचन दियोड़ा। एर शची इण बात हूं मन में राजी है नहीं। वाह। शची के भाई ओ मनुष्य है जको देवता तो है जिते है, पण ओ राक्षस बणे इणो कुण गारंटी ले? हाँ। तो मनुष्य रो तो कोई पतो लागे कोई नहीं। बृहस्पति भगवान विचार करियो, बात ही साची, गलती आपां ही हो गई। बृहस्पति भगवान विचार कर परो कियो भाई गलती आपां तो होयगी, पण यूं करो, सुधार करो। अब आपां ने आ कुण खबर दी कि भाई इंद्र भगवान ब्रह्म हत्या करी? वाह। बोलियो पांच ऋषि, बे दी सूचना। बोलो वांने बुलाओ। बुलाओ। जंगल रे मांय देवताओं रा गण गया जार, मनु पांचों ऋषियां ने बोलिया, लो भाई चलो, हाजरी है थारी पाछी, बृहस्पति भगवान थाने बुलावे। बुलावे। बे पांचों ऋषि हाथ जोड़ खड़ा होया, आया। बोलो भाई बृहस्पति भगवान, बोले भाई थे ब्रह्म हत्या करता देखी इंद्र ने? बोले हाँ, म्हैं देखी, रात रा 12 बजे इंद्र भगवान वज्र हूं ब्रह्म हत्या करी। करी। देव ऋषि री। वाह। तो अभी म्हाने सूचना कुण दी? बोले मैं दी। हाँ, अच्छा बोले। तो भाई अभी मैं एक म्हारो फैसलो और है। बोले कांई? बोला शची है जको इंद्र री पत्नी है, और म्हैं तीन लोक में दृष्टि लगाई जण म्हाने कोई एड़ो मिनख मिलियो कोई नी जको म्हारो राज संभाल सके। वाह। देवता में भी म्हारे एड़ो कोई पद आलो संभाल सके, एड़ो कोई हो कोई नहीं। तीन लोक में दृष्टि लगाई जणा मृत्यु लोक रे में नहुष ऋषि म्हाने वाह। दृष्टि में आयो, राज आयो, राज दे दियो, राज तिलक होगो। अब वो शची री मांग करे। अब ये शची एड़ी बात है कि अगर मैं नी थने परणावां तो मैं थारे वचन हार हो जाऊं। वाह। और फेर आ स्वर्ग नगरी है जको देवता रे रहण ने लायक रहे कोई नहीं। ने म्हाने कोई लोग देवता कहवे। कहवे। तो भाई शची थने ब्याह तो इण साथे करणो पड़ी। शची रे कने लास्ट वो ही चारो बृहस्पति भगवान आलो, बृहस्पति भगवान ही फैसलो ले जो ने शची अब जावे कठे? वाह, वाह। बोले बृहस्पति भगवान अब थे कहो, पण हक री भूंडी रा जिम्मेदार थे हो। थे हो। बोले बेटा कोई बात नहीं, अब हक री भूंडी रा जिम्मेदार मैं रे। वाह। पांच ऋषियां ने कह्यो, भाई मैं पांच ऋषियां थे अब यूं करजो, आ म्हारे अठे इण कुटिया रे मांई, इण बगीचा रे मांई, आ नहुष ऋषि ने लावणो है बंदड़ो बणान। वाह। और शची रो फेरो करावां अठे। वाह साहब। दूरी पड़े 5 कोस, बिणी डोली थाने उठान लावणी। ओहो। नहुष ऋषि कह्यो, वे पंच ऋषि देन बोलिया, महाराज, अब है तो मामलो दोरो ही, पण लोभ थारो आज्ञा है, देवता ने, पण म्हारो नटीजे को। वाह। लावां। नहुष ऋषि रे वो ताड़ो फोड़ो लागोड़ो भाई, कणा देवता फैसलो लेवे, कणा बंदड़ो बणूं, कणा शची हूं ब्याह करूं। वो तो ताड़ो फोड़ो पग ईज पटके। वाह। समाचार हुआ ले भाई नहुष ऋषि थारे आज देवता रो फैसलो होगो है और बंदड़ा बणो और जल्दी करो जको फेरा करावां शची रे साथे। वाह। अब इणे मांई बा कामदेव री लालसा बढ़ियोड़ी, नहुष ऋषि रे मांई बंदड़ो बणियो आया फूटरा फररो। अर वे हाथी घोड़ा रथ मालिया सजाया है। आहा। देवता देन बोलियो, हाथी घोड़ा रो बगिया रो काम है कोई नहीं। थे तो यूं करो, इण डोली रे मांय बैठो रे, पांच ऋषि आयोड़ा है, तैयार होयोड़ा है। ए पांच ऋषि थारी बरात लेन आ ली। वाह। अब रामेश्वर जी, पंचां हंसराज जी, वे ऋषि पांच, पांचों ही आया है और बा डोली उठाई है। बस। डोली रे मांई वो नहुष ऋषि देवता रो राजा बणायोड़ो बैठो है। अब इने तो बा अनाप ही उतावळ लागोड़ी। अरे। कणा जावां कणा ब्याव करन आय जावां। अब डोली रे मांय बैठा तो डोली तो चार आदमी उठावे, पांचवो तो फ्री बेवे। वाह। अबे वे पांचों ही ऋषि बे तो निवतियोड़ा भोजन जीमियोड़ा। आहा। फिर फिर चारूं मेर काम तो बे कदी करियोड़ा कोई नहीं। गदरा माथूं आगा हियोड़ा नी। वाह। और तो रसोई रो न्यूंदो लागे, न्यूंदो लाग, जीम ने पाछा आवे, भले दूजे दिन, दूसरे टेम भले और तैयार। वाह। जिंदगी में कदी काम तो बे करियो कोई नहीं। अब नहुष ऋषि रे वो डोली बा उठोड़ी, चार बा डोली उठावे, पांचवो बैठो फ्री। वाह। जिते दूजोड़ो लारे देखे, एक बैठो फ्री बेवे। ओहो। जिते वो हेलो मारे, तू फ्री बेवे, पछे मारे खोंदो दुखण ढूक गो। आव। हारो दे। हारो दे। जण डोली ने नीची मेलनी पड़े। मेलणी पड़े। डोली नीची मेले, पाछी उठे टेम लागे। अठीने में नूस ऋषि रे उतावळ लागोड़ो, बो बाने हाका करे, हटका हालो। बेगा। बेगा ब्याव करां। वाह। अब वे पांचू ही ऋषि घर घर रा जीम्योड़ा, बाने बा डोली बूंचेड़ी नी, जको चार पांवडा बेवे जित थाक जावे। जको भाई हा मार आजे, थोड़ो अठे हा मार लां, पछे लेवां। होले होले। होले होले। बिने उतावळ लागोड़ी। बो मांय बैठ बैठो कट बटीजे, बट बटीजे। बुने रीस आवे, बेटा के गड़गड़ी में मेले ने गड़गड़ी में ऊंचावे, खाती खाती ले ही नी जावे। एकदम ले आवे। तो पेंडो ही नेड़ो कोनी, 5 कोस रो। बे 10-20 पांवडा जावे, भळे डोली नीची मेले, पांचवा ने हेलो करे, ले रे भाई, थोड़ी दूर फिरी बे तो थोड़ा नहीं दइयो, खवो, मैं थोड़ो हा मारूं। बे नूस ऋषि री बा डोली 10 पांवडा, 20 पांवडा रे माथे बा डोली नीची मेले, भळे पाछी ऊंचावे। हाँ। यूं करता करता नूस ऋषि ने रीस आई गई है। नूस ऋषि ने रीस आई है, बेटा देखे, ओहो, ए पांच ऋषि बेटा अठी मेले, अठी मेले, खाता खाता बे कोई नी, काढ मांऊं पग डोली मूं। हाँ। एक ऋषि हो जकरे मारे में जोरूं दी एडी रगड़ को। मरो कनी खाता खाता बो कनी होळे होळे कणी नीची मेलो अन कणी ऊंची लेवो हो। 10 बार, 20 बार तो नीची मेल दी ना, अजे कोर पंडो करियो कोई नहीं, पांच को है। अब ब्रह्म रे पग लगाई दियो। वाह। पांच ऋषियां रे मूं एक ऋषि रे बा मोरा रे मांई एडी लगाई है। भाई माळा फेरोड़ा भगत हा। भगत। और ब्राह्मणा। मोरा रे मांई बा एडी लगावते ही मुनो बचन छूटो। अरे के थूं कोई राजा है, मिनख है, कोई नाग है रे? आहा। तू तो नाग जेड़ो है। और नाग रो कहते ही वो तो दे उण मांई नाग बण गयो है। नाग बणियो है, नाग ही कितो सिर्फ बेंत एक नाग। ओहो हो। कहता पाण लागी और शब्द छूटो, वचन छूटते ही वो तो नाग बण गयो है। बे नीची डोली मेली और बोलियो, भार कीं कम कीकर हुयो, इतो कांई हुयो है? देखे तो वो एक नाग बैठो। छोटो। छोटो। अब वो नाग बणियो है तो बिनो वंशज जको आपां अठे बाप क्षेत्र में जावां, फलोदी तहसील में, बाप तहसील में जणा कहवां नी भाई, आज पीणो हाप आ जाल। ओहो, ए पीणा अड़ने। ए पीणा सांप है जको वो नूस ऋषि रो वंशज है और बी ब्राह्मणा री वचन सूं। वचन सूं। बोले, तू तो पीणो हाप है। हाँ, हाँ। जणा वो पीणो हाप बणियो और उणो वंशज आज भी मौजूद है। मौजूद है। इण तरीके रो मामलो नूस ऋषि रे साथे हुयो है और बणियो है। तो पद रे मांई मद हुया करे और लालच लोभ या बुरी बलाई हुया करे। ठीक है जी। एंड हुई अठे।